जय सेवालाल। मार नाम जनाबाई सुभाष राठोड। मार मूळ गाम छ उदगीर, तालुका जिल्हा लातूर। मार मूळ गामेर मार ठाण छ नागलगाव, चवळे तांडा। म वतेर ठाणेम छू, आता मुंबईम पेटे कारण आमेले छा, तो आता ठाणेम छू, ठाणे घोडबंदर रोड, कोलशेत रोड। तो आता हम रेणेम छा, 4 साल हेगे हम समाजेमा काम करते हुए। तो हम पहिला सुरुवातीन छोटा सो हानु टेरेसे पर काम कीदे, म्हणजे थोडा 4 ते 8, 8 ते 10 मनक्या भळताणी गोरमाई से गोरमाटीम जाताना हम सेन जगाया से, म्हणजे प्रत्येक एरियाम जाताणी। तो ऊ आता हानु छ की से भळन रेणो आणि हम पाई पाई करताणी एकेच वर्षेर माई हम जागार विषय मांड लीदे। तो जागार माई हानु कठिनाई आई हमेन की वो कठिनाईर माई हानु छ की ओर माई जको बहुतेक काही हमेन अडी अडचणी आई आणि काम करतू वेळेस घरेती बी जरा छुटकारो मळेनी, येर अनुसार हमेन घणो काही वेळ देणो पडो। मार बी दी बेटा, एक बेटी छ आणि बेटा एक इंजिनियर छ, बेटी इंजिनियरिंग कोर्स करताणी डिग्री लेन हातेम ऊ जो IAS कररी छ, एक बेटा ठेकेदार छ आणि मालक जको महानगरपालिकाम ठेकेदारी काम करच। तो मन समाजेम काहीतरी आपण काम करणो करन मन इच्छा आई, जेती म जको समाजेर काम कररी छू। तो ओर हानु छ हमेन मंदिर काम हानु ई कीदे हम की चारूरती पाई पाई ती गोळा कीदे, हम कत कत जान पिसा गोळा कीदे, केरी कंती हम देणगी कीदे, लीदे, वोतेती जो घरे घरे ती हम काही काही वर्गणी हम काढेचा। तो वो वर्गणीर माई हानु छ की घणी काही कठिनाई आई हमेन। वो जागार माई पिसा देन हम 2 वर्षे ती 3 वर्षे, 3 वर्षे 4 वर्षे लगाणा के, तो हमार घणो कठिनाई ती वोच। बादेर माई काही छ की हमार मनक्या काही छ थोडा थोडा एवढी हेते हेते जको साथ छोड दिने, ओर माई जको हमार जरा ढिलो काम पडगो, तरी पण मार फॅमिली वाळा मनक्या घणो सपोर्ट कीदे आणि हम मंदिरेर काम लूज कोनी पडे दिने, तो हम थोडा घणो काही तोई कानी हो पण पत्तर घालन हम शेड मारन सेवालाल स्थापना कर मेलेचा। ओर माई बी असे कठिनाई कार्यक्रम आरेच की वोन बी हम पार पाडेर कोशिश कररेचा। छोटा मोटा कार्यक्रम म मारी लेडीजेन लेन करूचू। आपणो गोरमाटीरो जे काही होळीरो, दिवाळीरो प्रोग्राम आवच, मेरारो, वो से कार्यक्रम म करती जाऊचू। आणि वोई टाइमेन काहीच पिसा पाणीर अडचणी आवी तो म स्वतः घालूचू पदरेती। आणि वो तो वो कार्यक्रम रबानच छोडूचू। आणि मारला जी मार बाई पोरी छ वो मन सपोर्ट दच। आणि काही बाई पोरी साथ बी छोड दिनीच। तो वो म काही होटो सरकेर कोनी कररी, म आजी करती रियू। आणि वो मंदिरेर काही होटो काम कोनी छोडेवाळा, वोन आंग लेतेच जाया। ये हमारी इच्छा छ। आणि मार मंडळेर मनक्या खूबच काही आछे छ, मार फॅमिली तो सपोर्ट कररे छ पूरापणे ती। आणि म आंग ऊ जे काही मार कार्यक्रम छ, कार्यक्रम खूप काही माचोर बाई हानु मार ई छ इच्छा। आणि म जत बी मार भेने छ, मारी कोई समाजेम काम कररी विये, वो भेनेऊन बी हानुच कूचू म, तम ठामपणे ती उभरताणी आपण से एकजुटे ती हातेम हात घाला आपण काम करा, के उनुन बी केती रूचू म, जे काही कररी कोनी वोन बी न केती रूचू। तो काई छ आपणो रिसणो, भांडणो से जागे पर छोड देणो, समाजेम आंग बोलणो हाई मारी इच्छा छ। आणि मारे गोर बंजारा सारू म, गोरमाटी सारू जे कररी छू, ऊ मन आंगई करेर इच्छा छ, न आजी कररी छू। हमार मंदिर जो छ, मानपाडा गणेश नगर, गणेश नगरेन लागन काई छ मनोरमा नगर हानु टच होतो। मनोरमा नगरे माई D.Ed college, D.Ed कॉलेजेर पुटेर लार, जय सेवालाल चाळ कर हम चाळेर नाम दिनेचा। पुरा ऊ जागा जे छ काही गोरमाटीच, हम ऊ चाळच हम से रुमेलेन तांडोच बणा नाकेचा। तो तांडेकन हम मंदिर बांधेचा, वो तांडेर नाम हम जय सेवालाल चाळ केन वो तांडेर नाम दिनेचा। तो तांडेमा हम हर काही प्रोग्राम हम सेवालालेर, वसंतराव नाईक जयंतीर, हम जे काही गोरूर का जे भी कार्यक्रम हम रबावाचा। आणि वो मनोरमा नगरेर माई जे काही हम जे जागा लिदेचा, वो जागान हम खुद हम वर्गणी करन केरी कंती न लेते हुए पिसा दिनेचा से पाई पाई करताणी। तो वो मंदिरे सामू से आपण गोरमाटी ध्यान रेणू, से गोरमाटी आते रेणू, से गोरमाटी ऊपर लक्ष देणू। भरीपुरी जनगानीन बी साई रकाड याडी आणि बुडे बाळेन बी साई रकाड, गोरू जनगानीन साई रकाड, या आपण सेवालाल महाराज केगो छ, तो सेन साई रकाडताणी म दी शब्द जब केरी छू, वो शब्देन मान रकाडताणी जको से गोरमाटी जागृत थेणो, आपणे गोर समाजेर माई से जुड़न रेणो, कोई मारो तारो न करणो, से एके जाग रेणो, से आची मोटी जे भी काही सभा भरावत से हाजर रेणो, ई मार केण छ। आणि म जनाबाई राठोड दी शब्द बोलन म जको मार भाषण संपावूं छू। जय सेवालाल, जय मर्यामा याडी। Please subscribe 3 TV Banjara channel.